नमस्कार, आप देख रहे हैं राष्ट्रभाषा समाचार बराक वार्ता। मैं हूं संजीव सिंह। आइए नजर डालते हैं आज के प्रमुख सुर्खियों पर। सन 1961 के भाषा आंदोलन के अमर शहीद वीरेंद्र सूत्रधर की पत्नी धन कुमारी सूत्रधर का हुआ निधन, बराक घाटी में छाई दुखद माहौल। छत्तीसगढ़ में नक्सली हमले में मारे गए अमर शहीद शंभू राय का शव लाया गया धर्मनगर महकुमा के भाग्यपुर गांव में। लाखों की तादाद में लोगों ने दिया श्रद्धांजलि, पेश किया गया सलामी। धोलाई विधानसभा केंद्र की पूर्व धलाई पालगढ़ ग्राम पंचायत क्षेत्र में पानी मुक्त क्षेत्र में कांग्रेस कार्यकर्ताओं को दुख से आयोजित हुआ विक्षोभ सभा। भाजपा सरकार पर सरकारी परियोजना गबन का लगाया गया आरोप। भारतीय जनता पार्टी की 41वां प्रतिष्ठा दिवस के अवसर पर उधारबंद ब्लॉक मंडल व सिलचर के भाजपा कार्यालय में आयोजित हुआ स्मृति चारण सभा। प्रतिष्ठाता सदस्यों के जीवनादर्श पर कई वक्ताओं ने किया आलोकपात। ऑल इंडिया पेंशनर्स कमेटी के कार्यकर्ताओं द्वारा विभिन्न दफा मांगों को लेकर जलाया गया राज्य सरकार का सर्कुलर, नाराजगी व्यक्त किया अवसर प्राप्त कर्मचारियों। नजर डालते हैं आज के विस्तारित समाचारों पर। सन 1961 के बांग्ला भाषा आंदोलन में अमर शहीद वीरेंद्र सूत्रधर की पत्नी धन कुमारी सूत्रधर का एकाएक निधन हो गया है। सूत्र के अनुसार 85 साल की उम्र में उनका निधन होने पर पूरे बराक घाटी में दुखद माहौल छाई हुई है। अपने पीछे वे अपने लड़की तथा दूसरे अनुरागी लोग भी छोड़ गए हैं। कांग्रेस के तौर से तमाल कांति बनिक तथा भाजपा दल की ओर से दीपायन चक्रवर्ती व बराक उपत्यका बंग साहित्य संस्कृति सम्मेलन के विभिन्न कार्यकर्ता व कई संगठन के कार्यकर्ता ने उनके आवास गृह में पहुंचकर उनको अपना अंतिम श्रद्धांजलि प्रदान किया। इस कार्यक्रम में बड़े पैमाने पर लोगों को अपना श्रद्धांजलि अर्पण करते देखा गया। विभिन्न निजी संगठन, स्वेच्छासेवी संगठन, क्लब, संस्थान द्वारा उनके पार्थिव शरीर पर पुष्पांजलि अर्पण कर श्रद्धा अर्पण किया गया। गौरतलब है कि शहीद वीरेंद्र सूत्रधर के पत्नी धन कुमारी सूत्रधर के एकाएक निधन के चलते पूरे बराक घाटी में दुखद का माहौल बना हुआ है। भाषा शहीद वीरेंद्र सूत्रधर सहधर्मिणी धन कुमारी सूत्रधर आज हमारे छेड़े चले गए अत्यंत বেদনাদায়ক সে বিষয়। আর তিনি যে জায়গাটাতে ছিলেন সেই জায়গাটা মিউনিসিপ্যালিটি ছিল এবং সম্মিলিত সাংস্কৃতিক মঞ্চ দীর্ঘদিন লড়াই করেছে এবং যে আন্দোলন করেছিল সেই জায়গাটা ধনকুমার সূত্রধরের নামে করে দেওয়ার জন্য। সেই জায়গাতে তার ফলস্বরূপ তিনি তাকে মিউনিসিপ্যালিটির পক্ষ থেকে বরাদ্দ করা হয়েছিল। তখন মিউনিসিপ্যালিটির পুরনেত্রী ছিলেন গীতিকা দেব মহোদয়া এবং তার পরবর্তীতে সারা জীবন ওই বাবা মারা যাওয়ার পর থেকে মানুষের বাসায় বাসায় নাম কইলাম আমার বাবা সোনা করতে গেছে মারে বহুত মনোযোগ চিত্র কইছে বিয়া দিতে এই কথা আমার মেয়ের এতই আমি বিয়ে করব। মা কাজও করতে আমি কাজ করে আমার মায়ের আমি ছয় মাস যখন বাসা শহীদের বাবা মারা যায়। পরবর্তীতে মানে কম দিকে কোনো কিছু আছে না, কোনো রাগ আছে না, কিছু পাইলে না, কোনো রাগ পরে দেওয়ার কোনো রাগ আগে দেওয়ার রাগ আসলা পাইলে আমাদের পড়াইতাম আসছিল না পয়সা লেগে। হ্যাঁ, কেউ জিজ্ঞেস না যায় যাইতে কেউ করছি না, তখন বাঙালি কেউ দিকে আসলাম না। পরে দিয়া ওর বিয়াও দিচ্ছি না আমারে সাহায্য হইরা আমার বিয়া দিচ্ছি না খাওয়াইতে পাইরা আমার বিয়া এরপরে বাঙালি উদ্যোগী হয়েছিলাম। হওয়ার পরে তো কিছু মায়ের কাছে পাইছি, কিছু শান্তি হয়েছিল, ওষুধ বাকর খাইয়া যাইতে পারছি, মা অসুস্থই আসলাম।
হ্যাঁ বাঙালিয়ে সাহায্য করছুন দেখে মায় ওষুধ ওষুধ খাইছুন দীর্ঘ শঙ্করে বহুত সাহায্য করছুন কইরা ওষুধ খাইছুন মারে আমি চিকিৎসা করে দিতাম যত খান খান মার কোনো ত্রুটি আমি রাখছি না মেডিকেল যেতাম আমার কইতা না কিছু। त्रिपुरा राज्य के धर्मनगर महकुमा के भाग्यपुर गांव पंचायत के 7 नंबर वार्ड में रहने वाले शंभू राय नाम के एक सीआरपीएफ के जवान की छत्तीसगढ़ के नक्सली हमले में शहीद हो जाने पर पूरे इलाके में दुखद माहौल छाई हुई है। छत्तीसगढ़ में माओवादी तथा सीआरपीएफ के जवानों के बीच मुठभेड़ के दौरान शंभू राय उसी क्षेत्र में लड़ाई के दौरान शहीद हो गए। उनके शव दोपहर करीब 1 बजे अगरतला विमानबंदर से होते हुए धर्मनगर महकुमा के भाग्यपुर गांव पंचायत के अधीन 7 नंबर वार्ड में पहुंचा, जहां पर हजारों की तादाद में लोगों की उपस्थिति में उनके शव को श्रद्धांजलि प्रदान किया गया। सीआरपीएफ के प्रमुख आधिकारिक व दूसरे वरिष्ठ हस्तियों की उपस्थिति में उन्हें सलामी प्रदान कर श्रद्धांजलि ज्ञापन किया गया। विधानसभा के उपाध्यक्ष धर्मनगर के विधायक विश्वबंधु सेन, उत्तर जिले के जिला शासक एन बाबू, महकुमा शासक तथा शहीद के पिता व 2 भाई तथा सीआरपीएफ के प्रमुख अधिकारी की उपस्थिति में श्रद्धांजलि कार्यक्रम खत्म होने के बाद दोपहर करीब 3 बजे उनकी शव को अंतिम संस्कार के लिए लाया गया। शहीद शंभू राय के इस अंतिम संस्कार कार्यक्रम में हजारों के तादाद में लोगों की भीड़ देखने को मिली। लोगों ने अपने तहे दिल से उनको अपना अंतिम श्रद्धांजलि प्रदान किया। साथियों अब तुम्हारे हवाले वतन साथियों। कांस्टेबल शंभू जो है 210 कोबरा बटालियन में तैनात है। 210 कोबरा छत्तीसगढ़ में है और जैसा आप लोग जानते हैं छत्तीसगढ़ जो है नक्सल प्रभावित है, बहुत ज़्यादा नक्सल प्रभावित क्षेत्र है। तो एक जॉइंट ऑपरेशन के लिए डिस्ट्रिक्ट पुलिस और सीआरपीएफ का पार्टी निकला था। खबर के बेसिस पे ये लोग निकले थे और इसी के दौरान में इनकाउंटर हुआ है जिसमें हमारे कांस्टेबल शंभू शहीद हुए। इनके साथ ही हमारे और कोबरा के और डिस्ट्रिक्ट पुलिस के एसटीएफ के जवान भी शहादत को प्राप्त हुए हैं। लेकिन ये लड़ाई क्योंकि लंबी है और ये चलती रहेगी, हम इनकी शहादत को प्रणाम करते हैं। इनके परिवार का पूरा ध्यान रखा जाएगा और पूरा देश इनके साथ में है, खासतौर पे सीआरपीएफ इनके साथ हमेशा बनी रहेगी। थैंक यू। तुम्हारे हवाले वतन साथियों कर चले हम फिजा जान सन साथियों। अब तुम्हारे हवाले वतन साथियों। हम फिदा जानो तन साथियों। अब तुम्हारे हवाले वतन साथियों कर चले हम फिदा जानो तन साथियों। अब तुम्हारे हवाले वतन साथियों। धोलाई विधानसभा केंद्र के पूर्व धोलाई पालंघाट गांव पंचायत क्षेत्र में भाजपा दल के पंचायत प्रतिनिधियों द्वारा बड़े पैमाने पर घोटाले किए जाने के आरोप लगाए जा रहे हैं। सोमवार को पुरीमुख क्षेत्र में कांग्रेस कार्यकर्ताओं की मौजूदगी में एक सभा आयोजित किया गया। सभा में कांग्रेस कर्मी के साथ साथ कई समर्थक मौजूद थे
अवसर प्राप्त प्रधान शिक्षक गोपाल मणि राय के सभापतित्व में आयोजित इस दिन की इस प्रतिवादी सभा में कांग्रेस के नेता श्याम बाबू राय, सुधन राय, रंजीत नाथ मजुमदार, हुसैन अहमद मजुमदार, पतराज सिन्हा, सुकांत विश्वास, बधू से हस्तिगण मौजूद रहकर भाजपा सरकार के पंचायत कार्यकर्ताओं द्वारा किए गए घोटाले का जायजा लिया व तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करते हुए सुचारू रूप से इन मामलों की जांच किए जाने का मांग भी रखा। কারেন্ট দিত কইয়া ৩৬,০০০ টাকা অপনে সপনে নিলা খুনিমুখর মানুষ, তারা বিজেপির মানুষ, বিজেপির নেতা হল, তারা নিয়ে তো আমরা ৩ বছর গত হইল, আমরা কারেন্টটা দিলা না। কত টাকা নিচ্ছেন? ৩৬,০০০ টাকা। এখন কিতা কথা? এখন তারা খালি কোন ফাইবাই কইয়া কইয়া আজ দীর্ঘ 3 বছর হইয়া পাইছেন কারেন্ট? আবো পাইছি না। গোটা পাতলা পাতলা করে গাড়িয়া গরুয়ে আইয়া তারর মাঝে খালি মাথা মারো বেগান গরু ছাগলে পারঙ্গার জিপির মানুষ। গ্রামাঞ্চলে বা কোনো রাস্তাঘাটে কাজ আরম্ভ করিয়া সম্পূর্ণভাবে বা সুন্দরভাবে সম্পূর্ণ করতে পারেন নাই। কেননা আমার বাড়ির কিনারে একটা মন্দিরও কোনো কমিটি গঠন না করিয়া তারা মনোভূত একটা চেয়ারম্যান বানাইয়া একটা কাজ করছে। আবার আরেকটা নালার মধ্যে একটা ড্রেনের মধ্যে একটা খালপাটের কাজ হইয়া সামান্য বৃষ্টি পড়ছে, এটাই গিয়া একটা ক্র্যাক হইয়া গেছে। বর্তমানে তারা সরকার টাকায় যা খুশি তা করে, কিন্তু আমাদের জনসাধারণ সব মাত্রা তুলে কথা করার মতো ক্ষমতা নাই। এখানে না পরবর্তীতে যে একটু হেল্প পাইমু, যে একটা যে কিতাব হয় ইন্দিরা আবাস পাইমু, এই বয়ে কোনো দুর্নীতির বিরুদ্ধে কথা কইবার সৎসাহস নাই। কিন্তু আগামী দিনে আমরা যদি কংগ্রেস সরকার গঠন হয় তখন এটার সুন্দর এবং সুষ্ঠুভাবে কাজ করে যাওয়ার প্রতিশ্রুতিবদ্ধ হয়ে আমরা আজকে এই একটা সভা आयोजन করছি। भारतीय जनता पार्टी के 41वां प्रतिष्ठा दिवस के अवसर पर उदारबंद मंडल बीजेपी के सभापति नवानंद चक्रवर्ती के उद्योग से विभिन्न कार्यक्रम के जरिए प्रतिष्ठा दिवस पालन किया गया। इस अवसर पर उदारबंद बस स्टैंड के सामने अस्थायी कार्यालय में सुबह 10:30 पर प्रदीप प्रज्वलन किया गया। इस कार्यक्रम में प्रमुख अतिथि के रूप में उदारबंद के विधायक मेहरकांति सोम, विस्तारक मंजुल देव, मंडल सभापति नवानंद चक्रवर्ती व दूसरे वरिष्ठ कार्यकर्तागण मौजूद थे। इस दिन कुल 20 प्रवीण कार्यकर्ताओं को गमछा व मोमेंटो प्रदान कर सम्मानित किया गया। गौरतलब है कि भाजपा दल में कार्य कर रहे प्रवीण कार्यकर्ताओं को संबर्धना ज्ञापन किए जाने पर लोगों में खुशी की माहौल देखने को मिली। আমরা কিন্তু কোনো ব্যক্তি বা দলের ভলেন্টিয়ার নয়, রাষ্ট্রীয় স্বয়ংসেবক সংঘ থেকে শিক্ষাপ্রাপ্ত আমাদের আদর্শ হইল ভারতবর্ষে গড়ে তোলা, রাষ্ট্রের সেবা করা। এই দেশের জন্য যদি প্রাণ যায় তাও যাক, তবু আমরা রাষ্ট্রের সেবা করব। এক ভারত, মহান ভারত, শ্রেষ্ঠ ভারত তৈরি করব। কারণ আমিও আমার ভিটে মাটি ছেড়ে সেই দেশ ত্যাগ করে এই দেশে এসেছি। আমার ছেলে যদি প্রশ্ন করে তার সঠিক উত্তর আমরা দিতে পারি না। বাবা আমি কোথাকার লোক, আমি বাঙালি কেমন করে হলাম, সেই প্রশ্ন তার সারা জীবন থেকে যাবে। আর আমারও উত্তর দেওয়ার কিছু নাই, তখন বলতে হয় না আমরা খাঁটি ভারতীয়। এখন ভারতীয় বললে তো সে বলবে আমরা কোথাকার লোক। পশ্চিমবঙ্গের বাঙালি তো আমি নই, আমি তো আসামের বাঙালি। আমরা যেদিন পূর্ববঙ্গে ছিলাম তখন ভারতবর্ষের নেতারা ভারত ভাগ করেছিলেন যে হিন্দুস্তান হিন্দুর জন্য হবে হিন্দুস্তান, মুসলমানের জন্য হবে পাকিস্তান। তাই আমরা সেই দেশ ত্যাগ করে এই দেশে চলে আসলাম। আমরা কি পেলাম সেই প্রশ্ন আমার ছেলে জিজ্ঞেস করবে, আমার মেয়ে জিজ্ঞেস করবে, আমাদের উত্তর দেওয়ার কিছু নাই। সুতরাং একটা শ্রেষ্ঠ ভারত যদি আমরা গড়ে তুলতে পারি তখনই আমরা বলতে পারবো আমি সঠিক ভারতবাসী এবং ভারতবাসী আমার মাতৃভূমি। আমরা এখনো আমাদের ছেলেদের গান শোনাই, ধনধন্যে পুষ্পভরা এই দেশে সকল দেশের সেরা। তখন বলতে গেলে আমরা ভারতবর্ষকে বুঝাই, বাংলাদেশকে আমরা বুঝাই না, কলকাতাকে আমরা বুঝাই না। সুতরাং সেই বাঙালি হয়ে আমরা ভারতীয় হয়ে বাঁচতে চাই এবং আমরা চাই এই ভারত শ্রেষ্ঠ ভারত হোক, মহান। ऑल इंडिया पेंशनर्स कमेटी के कार्यकर्ताओं द्वारा विभिन्न दफा मांगों को लेकर राज्य व केंद्र सरकार द्वारा कोई अहम कदम न उठाए जाने पर नाराजगी व्यक्त किया जा रहा है। साथ ही सरकारी तौर पे सर्कुलर प्रोविडेंट फंड ऑर्गेनाइजेशन व लीगल एडवाइजर तथा कमिश्नर व दूसरे कई क्षेत्र के कार्यकर्ताओं द्वारा अहम तौर पर सहयोगिता न किए जाने पर क्षुब्ध लोगों ने सर्कुलर को जलाया। नेशनल हाईवे के सम्मुख स्थित कार्यालय के सामने संस्थान कार्यकर्ताओं ने इस दिन इन सर्कुलरों को जलाया और अपनी नाराजगी व्यक्त किया। इस दिन के कार्यक्रम में ONGC, FCI,
ASTC, स्टेट फेड, एपेक्स बैंक व दूसरे कई विभाग के भूतपूर्व कर्मचारीगण मौजूद थे। इस दिन अवसर प्राप्त कर्मचारियों ने कहा कि अगर जल्द से जल्द इस संदर्भ में सरकार कोई अहम कदम नहीं उठाता है तो आने वाले दिनों में वे लोग विस्तारित बृहत्तर आंदोलन हाथों में लेंगे। EPS 95 পেনশনার যারা আছে অল ইন্ডিয়া ব্যাপী তাদের একটা সংগঠন আছে ন্যাশনাল এডুকেশন কমিটি। ন্যাশনাল এডুকেশন কমিটি গত 5 বছর থেকে লাগাতারভাবে অল্প পেনশনধারী যারা আছে EPS এর আন্ডারে 500 টাকা থেকে শুরু করে হার্ডলি 2800 টাকা যারা পেনশন পান তাদের পেনশন বৃদ্ধির জন্য আমরা লাগাতারভাবে সংগ্রাম করে আসছি। সঙ্গে সঙ্গে বিভিন্ন অর্গানাইজেশন থেকে বিভিন্ন হাইকোর্টে কেস করেছে, মহামান্য সুপ্রিম কোর্টে কেস করেছে, সেই কেসের রায়ও আমাদের ফেভারে আছে। তথাপি মিনিস্ট্রি অফ লেবার অ্যান্ড এমপ্লয়মেন্টের আওতাধীন প্রভিডেন্ট ফান্ড অর্গানাইজেশন দিল্লিস্থিত অফিস থেকে RPFC 1 লিগেল উনি একটা প্রবঞ্চনামূলক সার্কুলার গত 20/3/2021 তারিখে জারি করেছেন, যা দিয়ে বলেছেন বিগত দিনে একটা সংযোগকারী সার্কুলার ছিল, সেই সার্কুলারকে উনি ক্যাপ্টেন এভেন্সের কথা বলেছেন। অথচ এই 2017 সার্কুলারের উপরে ভিত্তি করে অনেক জাজমেন্ট হয়ে গেছে। অর্থাৎ এই যে লিগেল RPFC লিগেল নিউ দিল্লি উনি বুঝতেই পারেননি যে ওই সার্কুলার উপরে বিভিন্ন হাইকোর্ট এবং সুপ্रीम कोर्ट डिसीजन আছে, किंतु उन्हीं बायस्ड हुए। सिलचर जिला भाजपा कार्यालय में भारतीय जनता पार्टी के 41वां प्रतिष्ठा दिवस के अवसर पर कई कार्यक्रम आयोजित किए गए। सन 1980 के 6 अप्रैल को भारतीय जनता पार्टी दल का गठन दिल्ली के फिरोज शाह कोटला मैदान में किया गया था। इस कार्यक्रम में अटल बिहारी वाजपेयी, जो कि भूतपूर्व प्रधानमंत्री हैं, मौजूद थे। अटल बिहारी वाजपेयी के नेतृत्व में बड़े पैमाने पर समर्थक इस कार्यक्रम में मौजूद रहकर इस दल का गठन किए थे, जिनमें बराघाटी तथा उत्तर पूर्वांचल के जाने माने भाजपा कार्यकर्ता तथा भूतपूर्व केंद्रीय मंत्री कमिरो पुरकायस्थ भी इस सभा में शामिल थे। अपने अनुभवों का बखान करते हुए भूतपूर्व केंद्रीय मंत्री कमिरो पुरकायस्थ ने विस्तारित तथ्य उजागर किया। गौरतलब है कि इस दिन डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी व दूसरे कई वरिष्ठ भाजपा कार्यकर्ताओं की प्रतिमूर्ति पर पुष्पांजलि अर्पण किया गया, उनके जीवनादर्श पर आलोकपात किया गया। इस दिन के कार्यक्रम में भूतपूर्व वन मंत्री परिमल शुक्लबैद्य, भूतपूर्व जिला सभापति कौशिक राय, देवाशीष सोम व दूसरे वरिष्ठ हस्तीगण भी मौजूद थे। 42 বছর পূর্বে অর্থাৎ 1980 ইংরেজিতে ভারতীয় জনতা পার্টির জন্ম হয়েছিল 6 এপ্রিল ফিরোজ শাহ কোটলা ময়দান দিল্লিতে। আমার সৌভাগ্য হয়েছিল সেই আমাদের যে প্রথম স্থাপনা দিবস সেই দিনে উপস্থিত থাকার সৌভাগ্য আমার হয়েছিল এবং আমি সেখানে থেকে গর্বের সঙ্গে আমি কথা বলছি যে সেদিন ভারতীয় জনতা পার্টির জন্ম কেন হয়েছিল সে সম্পর্কে গবেষণা করলে বোঝা যায় যে ভারতীয় জনতা পার্টির নেতৃবৃন্দ নিজের আদর্শকে বজায় রাখবার জন্যে এবং ভারতবর্ষের সঙ্গে ভারতীয় জনতার যে সম্পর্ক সেই সম্পর্ক ঘনিষ্ঠতর করে তুলে সমগ্র বিশ্বে ভারতীয় জনতা পার্টিকে ছড়িয়ে দেওয়ার সংকল্প নিয়ে সেদিন সেই সংগঠনের জন্ম হয়েছিল। আমার মনে আছে সেদিন অনেক কথা ছিল বলার নয়, আমার মনে আছে যে সেই 6 এপ্রিল যেদিন বিকেলবেলাতে 3টায় অটল বিহারী বাজপেয়ী ঘোষণা করলেন যে আমরা জনতা পার্টিতে নেই, আমরা ভারতীয় জনতা পার্টি বলে নতুন দলের আমরা জন্ম দিলাম, আজ থেকে ভারতীয় জনতা পার্টির হয়ে আমরা সবাই কাজ করব, সংগঠন করব, দেশকে এগিয়ে নিয়ে যাব। আর সেই দিনই অটল বিহারী বাজপেয়ী বিকেলবেলা আমাকে ডেকে বলেছিলেন कि पुरकायस्थ जी कल आपको गुवाहाटी जाना और गुवाहाटी में असम का काम देखने का दायित्व आपके ऊपर है, आप ये काम शुरू कीजिए।
আমি পরদিন গুয়াহাটিতে এসেছিলাম। গুয়াহাটিতে এসে তখনকার ভারতীয় জনসংঘের যারা নেতা ছিলেন আসামে, বিশেষ করে লক্ষ্মেশ্বর গোহাই, যিনি জনতা সরকারে উনি সেই রাজস্ব মন্ত্রী ছিলেন, উনি প্রেসিডেন্ট ছিলেন জনসংঘের, তার কাছে গিয়েছিলাম। উনি আমাকে বিমুখ করেছিলেন, বলেছিলেন যে আমি এই নতুন দলে যাব না। উনি আসেননি। শিলচরে ফিরে আসি আমি। পরদিন শিলচরে এসে এখানে যিনি জনসংঘের সভাপতি সেই সময় ছিলেন, তার কাছেই প্রথম আমি গিয়েছিলাম এবং তিনিও সেই নতুন দলে আসতে সাহস পাননি। পরবর্তী সময়ে আমরা লক্ষ্য করেছি যে ওই সময়ই আমি সিদ্ধান্ত নিয়েছিলাম যে দল গঠন করব শিলচরে, এবং সেই সময় নিত্যভূষণ দেখে আমার সঙ্গে গিয়েছি। আর এইভাবে করে আমরা সেই যিনি আমাদের প্রথম জেনারেল সেক্রেটারি ছিলেন সমরেন্দ্রনাথ সেন, এক সময় এখানকার এমএলএও ছিলেন, তার বাইরের ঘরে আমরা সভা করি। সেই সভাতে 15-20 জন লোক ছিলেন। আর সেই 15-20 জন লোকের মধ্যে অনেকে ছিলেন, এখানে আছে রমাপদ ভট্টাচার্য, তার বাবা, উনি ছিলেন সতীশ রায়, এরকম করে 15-20 জন ছিলেন। এবং সেইখানেই সেই দিনই আমরা সিদ্ধান্ত নেই যে আমরা এই যে কজন আছি, আমরা কজন মিলে ভারতীয় জনতা পার্টির জন্ম দেব। প্রেসিডেন্ট কে হবে প্রশ্ন আসলো। প্রেসিডেন্ট হওয়ার মতো লোক আমাদের কাছে ছিল না। আমি তখন দেখলাম যে নৃপেন্দ্র দেব, যিনি অ্যাডভোকেট, উনি সেখানে উপস্থিত আছেন। আমি তাকে জিজ্ঞেস করলাম যে তোমাকে যে দায়িত্ব দেই তুমি নেবে? উনি তখন বলেছিলেন আপনি দিলে আমি নেব। ঠিক তেমনিভাবে সমরেন্দ্রনাথ সেন, যিনি অ্যাডভোকেট ছিলেন, তাকে জিজ্ঞেস করলাম তোমাকে দায়িত্ব দিয়ে হ্যাঁ নেব। এই একজন নৃপেন্দ্র দেবকে সভাপতি, সমরেন্দ্রনাথ সেনকে সাধারণ সম্পাদক করে প্রথম ভারতীয় জনতা পার্টির কমিটি গঠিত হয়। আপনারা শুনলে খুশি হবেন, আনন্দিত হবেন। এবং কাছাড়ে এই যে ভারতীয় জনতা পার্টির কমিটি হয়েছিল উত্তর পূর্বাঞ্চলে, এটাই ছিল ভারতীय जनता पार्टी प्रथम संगठन। समाचारों में लेते एक छोटा सा विराम। आंधी हो या तूफान, छोटा घर या मकान, ये दीवारें सब झेलता है, मजबूती से सालों चलता है। बराक वैली की नई पहचान, मजबूती का दूसरा नाम, वैली सीमेंट। वैली स्ट्रॉन्ग, वेरी स्ट्रॉन्ग। समाचारों के अगले चरण में, कछार जिले के शीलकुड़ी क्षेत्र में डकैती की वारदात होने पर इलाके के लोगों में तनाव का माहौल बना हुआ है। सूत्रों के अनुसार एक तरफ जहां लोग चुनावी गतिविधियों को लेकर जुड़े हुए हैं, तो इसी दौरान पिछले रात को राजू अहमद नाम के एक व्यक्ति के घर में 10 से 12 सदस्यों के एक डकैत दलों ने हमला बोला और कई लाख रुपए के साथ साथ सोने के जेवरात भी उड़ा ले गए। हालांकि पुलिस प्रशासन को इस संदर्भ में कोई जानकारी भी नहीं मिली। रात करीब 1 बजे डकैत गिरोह ने दरवाजा तोड़कर राजू अहमद के घर में घुस गए और
परिवार सदस्यों को डर दिखाकर नगद राशि व गहने लेकर फरार हो गए। कछार जिले के कानून व्यवस्था पर सवालिया निशान पिछले कुछ दिनों से लग रहा है, क्योंकि कछार जिले तथा सिलचर शहर के विभिन्न इलाके में आपराधिक गतिविधियां बढ़ती जा रही है। पुलिस प्रशासन केवल हाथों में हाथ धरकर बैठा हुआ है। बहरहाल इस डकैती की वारदात के चलते पूरे इलाके में आतंक का माहौल है। लोग न्यायिक इंसाफ का गुहार लगा रहे हैं। पीड़ित प्रभावित वारदात की जुड़े लोग इन दिनों बेहाल हालत में बहुत गुजार रहे हैं। इधर सीसीटीवी फुटेज के दौरान कई अपराधियों की शिनाख्त किए जाने का लोग उम्मीद भी जता रहे हैं। डकैत इतना शातिर थे कि वो लोग जानते थे कि इस क्षेत्र में सीसी कैमरा लगाया हुआ है, इसलिए अपने मुंह को पूरी तरह ढक कर डकैती कांड को डकैतों ने अंजाम दिया। যেতিয়া আহিছিল মানে মোৰ মানে মিছেছে মোক উঠাইছে, উঠাৰ পিছতে মই দেখি শাউটিং মানে মোৰ মিছেছ শাউটিং কৰি আছে, দৰ্জা ভাঙি আছে, মই শাউটিং কৰিলোঁ। ইয়াৰ পিছত মানে ঘৰত ঢুকি গ'ল। ঢুকি যোৱাৰ পিছতে অস্ত্ৰ তস্ত্ৰ দেখাই মানে তখন মই বুজি পালোঁ কি 5জন বা 6জন মানে মানুহ আছিল। ইয়াৰ পিছত কি হ'ল মানে মই বেকডোৰৰ পৰা মানে ওলাই গ'লোঁ, ওপৰত গুচি গ'লোঁ। বস্তু মানে টকা পইচা লৈ গৈছে আৰু অৰ্নামেণ্টছ গ'ল্ড যি আছিল লৈ গৈছে, মানে যি এছেট যি আছিল লৈ গৈছে। মাৰপিটটো মই ভালকৈ সোধা মানে জানা নাই, মানে নকৰিছে মানে তাতে মানে কিছুমান মানে মোৰ হাচুৰি আছিল আৰু হাচুৰি মানে ভনী আছিল, দুজন মানে অল্ড ফিমেল, কিন্তু মাৰপিট কৰা নাই। প্ৰশাসনৰ পৰা সকলোৱে আহিছিল। তদন্ত চলি আছে, মামলা কৰি আছোঁ। মোৰ মানুহ গৈছে, মোৰ ভাই মোৰ ল'ৰাক পঠাইছোঁ। ডকাইতবিলাক মোৰ সন্দেহত লোকেলেই হ'ব। চিচি ফুটেজত মানে আহিছে, চিচি ফুটেজত চালে ভালকৈ মানে প্ৰশাসনে গম পাই যাব। আমার ছেলের লগে আলাপ করে এই মানে শুইছি না, মানে তখন উঠার পরেই তারা কি করছে একটা ফায়ারিং করছে। তো আমি মানে ভাবছি যে কি যেন উপর থেকে কিছু করছে, তো আবার তুফান আর নাকি এটা চিন্তা করে এর 5 মিনিটের ভিতরে দরজা ভাঙা যে শুরু করছে, তখন আমি মোবাইল হাতে নিয়ে চিৎকার করি আর যে মানে চুর চুর চুর। তার বাবার অন্য গেছি, যাওয়ার পরে তাই কইরা যে তাই না আমার চিৎকার শুনিয়ে চুর চুর। এরপরে তাই না এখানে দেখছেন যে মানে দরজা ভাঙা হয়ে গেছে অলরেডি একটা, এরপরে ভিতরে একটা ভাঙা হওয়ার পরে তাই মানে ভাঙার পরে তাই দেখার পরে তাই এদিকে আর কই গেলা। এরপরে আমি মানে আমারে ঢুকিয়ে তারা কর যে মানে চাবি নিকালো পয়সা কাহা হ্যাঁ। তো আমি মানে ওই আলমারির চাবিটা দিয়া দিছি তারা নামে। তখন এই চাবি কই ফেলাইছে আর জানি না। তো বলে पैसा कहाँ है, तुम उस अलमारी में। तो चाबी कहाँ है, तो मैंने अलमारी का ऊपर। तो कोर जे मैंने दिया बोले मैंने अलमारी खोल के दो দিয়া। আমি খুলিয়া আওয়ার পরে দেখিয়া যে তারা 4-5 জন ওই রুমে গিয়া মানে 2 পাটের আলমিরাটারে 2 পাটেরটা খুলি লাইছে, এক পাটটা মানে পিঙ্ক সাবল দিয়া কেজামারিয়া খুলে। তখন এরপরে এখান থেকে সোনা বাইর করছে। এখানে তো যত পয়সা আমরারই গামছা সব নিছে তারা। নেওয়ার পরে এরপরে গেছে আমরা ছোটো ছেলে রুমে, এটার মধ্যে চাবি লটকানি কিন্তু খুলতে পারেন না। এরপরে পর যে মানে এটা খুলিয়া দাম কইছি इसमें तो हमारा खाली बच्चा लोग का कपड़ा है। तो कोर तारा जे মানে খুলো नहीं तो बंदूक से मारेंगे। এরপরে কিতা উঠাইছে, আমি খুলিয়া সরি গেলাম। সরার পরে তো তারা এটা সব ঘড়ির বাক্স কাপড় উপর ফেলাইয়া বাইরে গেছে। বাইরে হওয়ার পরে আবার বাইরে থাকি কর যে যাও মানে আরও টাকা আছে লইয়াও। পরে আমরা তারা ভিতরে আইয়া কর যে মানে आपका हस्बैंड कहाँ है, मतलब पति कहाँ है, पैसा लेके भाग गया। तो আমি কইছি যে মানে আমি আর জানি না, আমার পতি তো শুয়ে আছিল, এখন वो कहाँ गए मुझे पता नहीं। पैसा लेके भाग गया, वो आदमी बुलाने गया ये बोलने। फिर उसके बाद क्या हुआ, वो लोग निकल के गए। मैं धीरे पीछे से हमारा पड़ोस आसपास का जो घर है उसी में चले। पीडीपी का सेक्रेटरी लगे मैं क्या करूँगा बताइए। डंडा से तो काम नहीं होता है। वो आकर वहाँ पर रात को आया है, उधर में फायरिंग किया, उधर में जाके पूरा फायरिंग मरा है, उधर जाकर और एक आदमी के घर में जाके घुसा है। बीडीपी का क्या, बंदूक तो देने से तो बीडीपी बंदूक लगे करेगा, डंडा से क्या करेगा। बीडीपी क्या पूरा गांव रात को था फायरिंग कर, कोई तो फायरिंग का कुछ नहीं हो रहा। ये तो हर साल का, वो पिछला साल में जो धराया था, हम लोग जो यहाँ पर 3 डकाई धरे थे, ये हम लोग तो दौड़ा के धरे थे यहाँ पर, सब गांव मिल के धरा था। तब तो वो लोग का पास हथियार नहीं था, आज तो हथियार है।
तो हम लोग सिलकुड़ी का जनवासी पूरा सुरक्षा नहीं है। बस मैडम का पास में, एसपी साहब का पास में, यही हम लोग का जनवासी का यही बोल रहे हैं कि हम लोग का कोई सुरक्षा दीजिए। बोरखोला विधानसभा केंद्र के दशभुजा बाड़ी के जाने माने पुरोहित विजित चौधरी अब नहीं रहे। एकाएक उनके निधन होने पर पूरे इलाके में दुखद माहौल बनी हुई है। पिछले रात को करीब 1:07 पर उनकी निधन हो गया। उनके निधन के समाचार मिलते ही पूरे इलाके में दुखद माहौल उभर कर आई। बाद में जीपी सभापति कंकन चक्रवर्ती, मंडल साधारण संपादक अजीत दास, कल्लोल जी चक्रवर्ती तथा भूतपूर्व विधायिका रूमीनाथ के मौजूदगी में उनका अंतिम संस्कार कार्य संपन्न किया गया। उत्तर पूर्वांचल के जाने माने व्यक्तित्व तथा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तथा विश्व हिंदू परिषद के वरिष्ठ कार्यकर्ता गौरी शंकर चक्रवर्ती की एकाएक निधन होने पर पूरे उत्तर पूर्वांचल में लोगों के बीच दुखद माहौल बनी हुई है। करीमगंज जिले में उनके स्मरण में एक सभा आयोजित किया गया। संघ के विभिन्न पहलुओं के बारे में कई वक्ताओं ने इस दिन आलोकपात किया। साथ ही गौरी शंकर चक्रवर्ती के जीवनादर्श तथा उनके द्वारा किए गए विभिन्न गतिविधियों के बारे में लोगों ने बखान किया। इस दिन के कार्यक्रम में संघ के वरिष्ठ कार्यकर्ता प्रवीण प्रचारक शशिकांत चौथायाले ने भी उनके जीवनादर्श पर अपने मतों का बखान किया। আমার সৌভাগ্য হয়েছিল যখন গৌরীদার বাবা বদরপুর মহকুমার মাননীয় সংঘচালক ছিলেন। সেই সময়ে আমি বদরপুর মহকুমার কার্যবাহের দায়িত্ব পালন করেছি। সেই জন্য ওনার বাড়িতে আমার প্রায়ই প্রবাস করতে হতো। অনেকবার গেছি গৌরীদার বাড়িতে। গৌরীদা আমাদের বাড়িতেও গেছেন। গৌরীদা বিভিন্ন কার্যকর্তাদের বিষয়ে এত চিন্তা করতেন, যার যে সমস্যা সেই সমস্যা কিভাবে সমাধান করা যায়। আর আমরাও দেখেছি যখন সাংগঠনিক দৃষ্টিতে অথবা ব্যক্তিগত কোনো বিষয়েও কোনো সমস্যায় পড়েছে। বিশিষ্ট ব্যক্তিবর্গ গৌরীদাস সম্বন্ধে শুধু স্মৃতি তর্পণ করা আমার কাছে খুবই কঠিন ব্যাপার। আমি শুধু আমার নিজের ব্যক্তিগত একটি কথা বলতে চাই সবার সামনে। আমি যখন 1988 এই শোকবহ পরিস্থিতির মধ্যে আগামী দিনে আমাদের মতো কার্যকর্তাদের চলার জন্য পাথেয় হিসাবে প্রেরণা স্বরূপ যাদের জীবন बालाघाटी के करीमगंज जिले में नित्यम सांस्कृतिक कला केंद्र के उद्योग से लोकवाद्य व लोक संस्कृति मुद्दे पर एक कार्यशाला आयोजित किया जा रहा है। करीमगंज के शिक्षक भवन में आयोजित इस कार्यक्रम में प्रशिक्षक के तौर पे जाने माने कोलकाता के वरिष्ठ शिल्पी श्री मृगनाभि चट्टोपाध्याय लोगों को लोकवाद्य व लोक संस्कृति मुद्दे पर कार्यशाला में विस्तारित जानकारी दे रहे हैं। इस कार्यक्रम में बच्चों से लेकर हर उम्र के लोग उत्साह के साथ भाग ले रहे हैं। पुरुष, महिला, युवक, युवती आनुष्ठानिक तौर पर इस कार्यक्रम में भाग लेकर लोकवाद्य व लोक संस्कृति के विभिन्न पहलुओं पर जानकारी हासिल कर रहे हैं। इस संदर्भ में जानकारी देते हुए जाने माने कलाकार श्री मृगनाभि चट्टोपाध्याय ने विस्तारित तथ्य पत्रकारों के समक्ष उजागर किए। আসলে লোকায়ত যন্ত্র এবং লোকায়ত শিল্প এই দুটো নিয়ে কাজ করাটা আমার মনে হয় আমি একজন লোকসংস্কৃতির একজন সেবক হিসাবে এটা আমার দায়, এটা আমার দায়িত্ব। এবং এই করিমগঞ্জ শিলচর বা এই যে অংশটা পূর্বাঞ্চলের এই অংশটার মধ্যে আমি মনে করি যে লোকসংস্কৃতির একটা খনি এখানে পড়ে আছে, মানে যেটার মধ্যে আপনি ধরুন জিরে, মণি, মুক্ত এগুলো রয়েছে এবং এটারই একটা ফলশ্রুতি আমরা কলকাতাতে দেখতে পাই। কিন্তু আজকে নৃত্যমের মতন একটা সংগঠন, সাংস্কৃতিক কালচার একটা সংগঠন, যে সংগঠন
এতগুলো ছেলে মেয়েকে, সব থেকে বড় হচ্ছে একদম এই প্রজন্মের ছেলে মেয়ে থেকে শুরু করে একদম আমাদের বয়সী মানুষও আজকে এই কর্মশালায় এসছে। এবং এই কর্মশালাতে সব থেকে মজা হচ্ছে আমরা খুব আনন্দ করে কর্মশালাটাকে কী বলবো আর কি বলা যায়, মানে খুব ভালোভাবে অতিবাহিত করছি। গতকালও হয়েছে, আজকেও হয়েছে, আগামীকালও হবে, তারপরে আমরা প্রেসক্লাবের অনুষ্ঠান আছে 9 তারিখে ওনার অনুষ্ঠান থাকলেই এখানে যারা অংশগ্রহণ করেছে কর্মশালায় সবাইকে নিয়ে অনুষ্ঠান করবেন। সবার কাছে নৃত্যমের অনুষ্ঠান দেখার জন্য আমি জানাচ্ছি সবাই আসবে। সন্ধ্যে 5টা থেকে আমাদের অনুষ্ঠান শুরু হবে। করিমগঞ্জবাসী সবার কাছে আমার নিবেদন, সবাই আসুন আমাদের অনুষ্ঠান। আমার এক্ষেত্রে আর একটা বিষয় বলি যে আমি বিভিন্ন জায়গায় কর্মশালা করতে যাই, খুব কম লোকবাদ্যে মেয়েরা আসে। सिलचर के पब्लिक स्कूल रोड क्षेत्र के रहने वाले असित शुक्ला के पुत्र तथा ताराभूषण पाल जूनियर कॉलेज के छात्र अनुराग शुक्ला पिछले कुछ दिनों से लापता हैं। अपने लड़के की लापता होने पर परिवार सदस्यों में दुखद माहौल बनी हुई है। उनका अपील है कि अगर कोई भी व्यक्ति अनुराग शुक्ला की कोई जानकारी पाते हैं तो उन्हें 887